लिपांगु 24 घौ दुने देय् न्यंक 843 म्हेसिके कोरोना भाइरस कोभिड-19 संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय कथं देय् न्यंक 73033 म्ह आरटीपीसीआर व 671 म्ह एन्टिजेन विधिपाखें याःगु नमुना परीक्षणय् 843 म्हेसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। 763 म्हेसिके पीसीआर विधिपाखें व 75 म्हेसिके एन्टिजेन विधिपाखें परीक्षण याःबलय् कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। थ्व नापं देय् न्यंक कोरोना संक्रमितया ल्याः 2,64,628 म्ह थ्यंगु दु। थुकी मध्ये 545 म्ह सक्रिय संक्रमित अवस्थाय् दु। शनिबार देय् न्यंक 226 म्ह कोरोना संक्रमण मुक्त जूगु दुसा थ्व नापं कोरोना त्याकूपिनिगु ल्याः 2,75,038 म्ह थ्यंगु दु। मन्त्रालयया कथं शनिबार कोरोना संक्रमणं न्याम्ह सीगु दु। थ्व नापं आःतक कोरोना सीपिनिगु ल्याः 35 म्ह थ्यंगु दु। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं कोरोना नियन्त्रणया मापदण्ड कडाइका साथ पालना यायेत दक्वसियात नं आह्वान यानादीगु दु। वय्कलं म्हिगः शनिबार न्हिनय् ट्विट यासें लिपांगु इलय् कोरोनाया जोखिम अप्वयावंगुलिं सरकारं जारी याःगु जनस्वास्थ्यया सुरक्षात्मक उपायत पालना यायेत आह्वान याःगु दु। थथे हे नेपाल सरकारया प्रभावकारी प्रतिकार्य रणनीति व नागरिकया धैर्यया कारणं नियन्त्रणमुख दुगुलिं छुं दिं थुखे संक्रमणया जोखिम हाकनं अप्वयावंगुलिं वय्कलं चिन्ता नं व्यक्त यानादीगु दु। नेपाल आयल निगमं हाकनं पेट्रोलियम पदार्थया भाः थकाःगु दु। शनिबार चान्हिसिया 12 ता इलंनिसें लागू जुइकथं पेट्रोल व डिजेल मचिकंलय् लिटरय् 6 तका थकाःगु खः। न्हूगु भाःकथं स्वनिगःया निंतिं न्हूगु खुद्रा बिक्री मूल्य पेट्रोलया लिटरया 121 तका व डिजेल व मचिकंया 104 तका थ्यंगु दु। निगमया कथं आन्तरिक उडानया निंतिं प्रयोग जुइगु हवाई इन्धन लिटरया 2 तका थाहां वनाः 76 तका कायम याःगु दु। एलपी ग्यास व अन्तर्राष्ट्रिय उडानया निंतिं प्रयोग याइगु हवाई इन्धनया भाः धाःसा च्वय् क्वय् जूगु निगमं धाःगु दु। थ्वया न्ह्यः वंगु चैत 22 गते निगमं भाः थकाःगु खः। कोभिड-19 संकट व्यवस्थापन सेन्टर, सीसीएमसी, शहरी क्षेत्रया विद्यालयलय् वैकल्पिक विधिपाखें पठन पाठन यायेमाःगु निष्कर्ष पिकाःगु दु। थ्वबारे आः च्वनीगु मन्त्रिपरिषदं औपचारिक निर्णय याइ। सीसीएमसीया शनिबार च्वंगु मुँज्याय् स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयनं पेश याःगु कोभिड-19 या संक्रमण रोकथाम सम्बन्धी आदेशबारे सहलह जूगु दु। प्रधानमन्त्री कार्यालयया सचिव खड्गराज बरालवा कथं थ्व आदेशय् विद्यालय बन्द यायेगु शब्द मदु। यक्व संक्रमण खनेदुगु थासय् तत्कालया निंतिं वैकल्पिक विधि मार्फत विद्यालयलय् पठन पाठन यायेमाःगु धइगु सहलह जूगु दु। वय्कलं धयादिल, आः क्याबिनेटं आवश्यकता कथं निर्णय याइ। परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवालीं माओवादी केन्द्र मदुसां नं देश चले जुइगु धयादीगु दु। शनिबार च्वंगु सर्वदलीय बैठकय् मन्त्री ज्ञवालीं माओवादी मदुसां नं देश चले जुइगु धयादीगु खः। सर्वदलीय बैठकय् नेकपा माओवादी केन्द्रपाखें सुं नं प्रतिनिधिपिं सहभागी जुयामदी। बैठकय् नेपाली कांग्रेस, जसपा, नेमकिपा व राप्रपाया नेतापिनिगु सहभागी दुगु खः। एमाले वरिष्ठ नेताद्वय माधव कुमार नेपाल व झलनाथ खनाल नं बैठकय् सहभागी जुयामदी। नेकपा माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्ड लुम्बिनी व गण्डकी प्रदेशय् नं थः न्ह्यःने न्ह्यज्याये धुनागु दाबी यानादीगु दु। म्हिगः शनिबार पार्टी निकट शिक्षक संगठनया ज्याझ्वलय् नवासें वय्कलं राजनैतिक स्थिरता स्वये चाहे मजूगु व अस्थिरता निम्तय् यायेगु स्वइपिनिगु विरुद्धया प्रतिकारय् थःपिं लगे जुयाच्वनागु धासें वय्कः याकनं हे उकिया संकेत गण्डकी व लुम्बिनी प्रदेशय् खने दइगु दाबी यानादिल। तत्कालीन नेकपा माओवादी केन्द्र व नेकपा एमाले दथुइ एकता जुइ धुंकाः प्यखेरं खुसियाली जूसां नं प्रतिक्रियावादी व उग्र गुटबन्दीपिन्त सह्य मजूगु प्रसंग उल्लेख यासें वय्कलं स्वंगू नं शक्तिया षड्यन्त्रया क्लाइमेक्सया रूपय् देय्‌या राजनीति थ्यंगु टिप्पणी नं यानादिल। थ्व हे वइगु वैशाख 7 गते निसें न्ह्याइगु जनबहाद्यःया रथजात्रा तःजिक क्वचाय्केगु निंतिं म्हिगः शनिबार सुथय् जनबहाद्यःया रथ न्ह्याइगु लागाया लँपु निरीक्षण याःगु दु। सेतो मच्छिन्द्रनाथ रथजात्रा व्यवस्थापन समितिया नायः नीलकाजी शाक्यया नेतृत्वय् जमंनिसें भोटाहिति, असं, केल्टुवा, वंघः, मखं, मरु, जैसीदेगः, ज्याभा, लगं तकया लँपु निरीक्षण याःगु खः। लँपु निरीक्षण उपसमितिया संयोजक अमित बज्राचार्यं जनबहाद्यः साले न्ह्यः उगु लागाया लँपुइ सकतां मर्मतनिसें लँपु सुधार यायेगु जानकारी ब्यूगु खःसा उगु लँपुइ लाःगु थीथी संघ संस्थाया प्रतिनिधि लिसें जनबहाद्यः जात्रा जुइगु न्हि थःथःगु लागा सुचुकुचु व फुटपाथ चीकेगु निंतिं समितिया नायः शाक्यं इनाप यानादीगु खः। जनबहाद्यःया जात्रा थ्व हे वइगु वैशाख 7 गते मंगलबार जमलं असं तक, 8 गते असंनं हनुमान ध्वाखा तक, 9 गते हनुमान ध्वाखां लगं तक, 10 गते मासिक मासिमा पूर्ण रूपं चाःहिकाः 11 गते द्यः लित बिज्याकी। व्यवस्थापन समितिं थ्व सकतां ज्याझ्वःया तयारी याये धुंकूगु दुसा लिपांगु ज्याकथं वैशाख 6 गते सुथय् 6 ता इलय् जात्राया तयारीयात कयाः मुँज्या च्वनेगु जूगु दु। किपूया नांजाःगु बाघभैरव देगलय् अन्ततः सिजःया हे पौ तइगु जूगु दु। उगु देगःया दथु तल्लाय् सिजःया पौ तयेगु धकाः थौंकन्हय् जुयाच्वंगु कुतःया विरोधय् लाःगु छगू रिटय् बहस यासें म्हिगः पुनरावेदन अदालतं अन सिजःया पौ तःसां ज्यू धकाः फैसला न्यंकूगु खः। स्वतँ जाःगु बाघभैरव देगःया दकलय् च्वय्‌या तल्लाय् लीया पौ लानाच्वंगु दुसा वया क्वय्‌या निगू तल्लाय् अय्‌पा पौ तयातःगु दु। आः थुकिया दथुया तल्लाय् आय्‌पा पौ लिकयाः सिजःया पौ तयेगु धकाः तयारी जुयाच्वंगु खः। तर स्थानीय मनूतय्‌सं देगःया आय्‌पा पौ लिकयाः सिजःया पौ तयेबलय् उकिया मौलिक स्वरूप स्यनी धकाः विरोध याःगुलिं थ्व ज्या दिनाच्वंगु खःसा उकिया विरोधय् मुद्दा समेत लाःगु खः। म्हिगः पुनरावेदन अदालतया न्यायाधीशपिं किरण कुमार पोखरेल व नलेश्वर भण्डारीया इजलासं अन आय्‌पा पौ लिकयाः सिजःया पौ तयेगु फैसला न्यंकूगु खः। थ्व प्रकरणय् अधिवक्ता पुण्य प्रसाद खतिवडां किपू नगरपालिका, अनया सांसद राजन केसी, वडा कार्यालय व पुरातत्व विभागयात विपक्षी दयेकाः मुद्दा तःगु खः। उगु भेगया सांसद राजन केसीं थःगु सांसद कोषया धिबा 70 लाख तका खर्च यानाः बाघभैरव देगलय् सिजः पौ तयेगु योजना दयेकूगु खः। थुकिया लागि देगःया दथु तल्लाय् आय्‌पा लिकयागु ज्या समेत न्ह्याये धुंकूगु दु। तर सम्पदा प्रेमी स्थानीय मनूतय्‌सं आय्‌पा पौ लिकाये मज्यूगु धकाः धाःगुलिं ज्या दीगु खः। आः पुनरावेदन फैसला लिपा अन आय्‌पा पौ लिकयाः सिजः पौ तयेगु ज्या न्ह्याइगु खँ धाःगु दु। 52 दँ लिपा वज्रबाराही द्यःया मूर्ति वादेशय् प्रतिस्थापन यायेगु तयारी गोदावरी नगरपालिकां याःगु दु। 52 दँ तक उगु मूर्ति संरक्षणया निंतिं छाउनीया राष्ट्रिय संग्रहालयलय् तयातःगु खः। गोदावरी नगरपालिकाया प्रमुख गजेन्द्र महर्जनं छगू सुचं पिथंसिं उगु ज्याझ्वलय् ब्वति कयादीत नगरवासीयात इनाप याःगु दु। सुचंलय् थथे धयातःगु दु, श्री वज्रबाराही मांया मूर्ति नेपाल सरकार पुरातत्व विभाग, गोदावरी नगरपालिका व वज्रबाराही खः गुथिया संयुक्त प्रयासय् थ्वया वइगु 2078 वैशाख 6 गते सोमबारया दिं खुन्हु गोदावरी नगरपालिका वडा नम्बर 12 थेचोया वडा कार्यालय न्ह्यःने न्हिनय्‌सिया 3 ता इलय् मुना बाजागाजा नाप जात्रा यानाः गोदावरी नगरपालिका वडा नम्बर 11 वादेशय् आगंछेँ प्रतिस्थापना याइगु जुयाः सकल नगरवासीपिन्त ब्वति कयादीत सुचं पिथंसिं इनाप याःगु दु। आः न्यनादिसँ देशं पिनेया बुखँ। भारतय् छन्हु हे कोरोना भाइरसपाखें 2,34,000 द्वः स्वयाः अप्वः संक्रमित जूगु दु। छन्हु हे थुलि यक्व संक्रमित जूगु थ्व हे न्हापांगु पटक खः धकाः अनया अधिकारीपिन्सं धाःगु दु। अनया अधिकारीपिनिगु कथं लिपांगु 24 घौ दुने भारतय् कोरोनाया कारणं जक 13,000 स्वयाः अप्वः मनूत सी धुंकूगु दु। भारतया केन्द्रीय स्वास्थ्य तथा परिवार कल्याण मन्त्रालयनं सार्वजनिक याःगु लिपांगु तथ्यांक कथं छन्हु हे 13,041म्हेस्यागु ज्यान वंगु धकाः उल्लेख याःगु दु। थ्व नापं आःतक कोरोनाया कारणं सीपिनिगु ल्याः 1,75,649म्ह थ्यंगु दु धकाः मन्त्रालयनं धाःगु दु। लिपांगु 24 घौलय् 2,34,692म्ह संक्रमित जूगु खः। थ्व नापं आःतक संक्रमितपिनिगु ल्याः 1,45,26,609म्ह थ्यंगु दु। मन्त्रालयया कथं लिपांगु 24 घौ दुने जक 1,23,354म्ह कोरोना भाइरस संक्रमण मुक्त जूगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा विविशा शाक्ययात यक्व यक्व सुभाय् बिसें जि नरेश थेच्मी। अले जि महर्जन सरिश्मायात नं थनं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा, सुभाय्, जय मांभाय्।